ले कहानी कोई ज्ञान की है छोरियो, सुन लियो अर कमेंट करके बताइए भाई, बढ़िया लागे तो। तो दो सासू बहू ही, तो दो सासू बहू ही, तो वह व्रत करे करदी गणेश भगवान का। गणेश भगवान का व्रत करे करदी तो कई दिन हो गया भाई, गरीब सी की न्यू भाई, कोनी हो किमे न्यू भाई, आपका गुजारो चलाए करदी। फिर एक दिन वा सासू बहू बोली आपकी सासू ने, माँ क्यों नहीं आपां भी लोग धर्म करें, आपां थोड़ो कर ल्यांगा। तो बोली, हाँ भी बेटी, धर्म तो आपां ने भी करनो चाहिए थोड़ो बहुत। तो बोली, माँ क्यूकर करां? बोली, क्यूकर के करां बेटी, एक काम करां। बोली, वा सासू बोली, बोली, क्यूकर के? बोली, मैं तो करूँ एक काम, तू कर दान। तो बोली, बेटी, या बात भी तेरी ठीक है। वो बोली, मैं तो करूँ काम है। हाँ, मैं तो करूँ, वो बोली, मैं तो करूँगी काम और तू सासू कर दान। थे करो दान। थे करो सासू जी दान। तो वा बोली, ठीक है भाई। तो उन सासू ने सोची, भाई दान की वो तो कह तो दी, तो जणु इब कोई भाई पंडित ने जिमावां, छोटा बामण ने भी जिमा, भाई बामणा ने जिमावां बोली। तो उन्ने सोचो, छोटो पंडित कोई बामणा छोरो लिया तो छोटो छोरो भाई थोड़ो खागो। तो न्यू बोली, भाई ठीक है भाई, बोली, बेटी जाऊँ मैं बगड़ में, कोई टाबर पावे तो। तो टाबर भाई पाए और गणेश भगवान तो छोटो सो रूप लेके न आगे बामणा के छोरा को। टाबर खेलण लाग रह्या, तू पाछी बावड़े। टाबर खेलण लाग रह्या, खेलण लाग रह्या तो बोले, भाई तू कह बेटा? बोले, तू ताई क्यां टोहै है? बोले, मैं तो बेटी, मैं तो बोले टोहूँ, बोले कोई बामणा के छोरो छोटो हुआ तो वह टोहूँ बोले मैं। तो बोले, वह तू टोहै तो भाई ठीक है। बोले, भाई, बोले, मैं ही हूँ बामणा तो छोटो गणेश भगवान। बोले, भाई चाल, मैं तो चाल पड़ूंगा, मन्ने जिमा दे। वा तो राजी होगी, जणु जमा छोटो सो है यो, के खागो, किमे कोन खा जाणो गणेश भगवान तो। चाल पड़े, चाल पड़े अपने जागे न रे। चले गयो, चले गयो तो अपने जागे न करे के काम तो जिमा दिया आपको, सारी हलवा न पूरी न सब किमे कर दी। सारो खा गयो, सारो खा गयो तो वह बहू खातर वा ले अर मोटी मोटी, मोटा मोटा तो रोट पोके धर दे। अर मिर्च रगड़ दे मोटी मोटी, छिक्का पर धर दे, जणु आगे खा लेगी। अर सासू बहुआं खूब प्यार हुआ। तो न्यू सोची, के करूँ भाई। फिर एक दिन वा, कई दिन हो गया, जद बा बहू बटबटाण दी, न्यू बटबटावे बा बहू आप ही आप, न्यू कहे, भाई, ये खातर इतनी रोटी पोवे भाई, इतना बढ़िया बढ़िया भोजन बनाए खुआवे ये ने, तो मेरे खातर के मिर्च तो नान्ही कूट दे। जद वन बूढ़ड़ी ने सोची, ले भाई, तो घर में भाई वो हो गयो। हाँ, घर में भाई बोले, तो वो हो गया भाई, घरा भाई, वो भाई गुस्सा आण लाग गई भाई, लड़न लाग गई। इतनो प्यार सासू बहुआं को तो दे बोली, या क्यूकर करण लाग रही है? तो न्यू बोली भाई, वो गणेश जी जीम जूठ के चाल्यो नी। जद न्यू बोली, भाई बेटा, बोले के? बोले, भाई मेरा नेम तो कोन देड़ो न कोई चीज को? बोले, ना माँ, नेम तो कोन देड़ो। तो ले भाई बेटा, मैं आज जिमाऊंगी तने। बोले, ठीक है माँ, ये कोई बात कोनी। वो बारणे लिकड़ के न्यू बोले, मैं तो धाप्यो कोनी, वो छिक्के पर रह गई वह मिर्च अर वह रोटी। वन सोची, आज यो मिर्च रोटी भी खागो, आज तो निरे कलेश माचेगो। तो वा बहू आई बूढ़ड़ी, वो घरां भीतर बड़्यो नी गणेश भगवान है, जद वंगा केसर कस्तूरी का पैर मंड्या, तो बगलिया मंड्या केसर का, तो सब क्यां भीतर बड़्यो, तो सब क्यां अन्न धन हो गया, बुखार भर गया, सब क्यां ठाठ ठाठ हो रह्या। तो वा बहू आई भाई गोबर काबर गेर गार गे ने, तो वह बूढ़ड़ी बैठ गई बारणे आगे, जणु आज तो तेरी आंदी की खैर कोनी, आज तो तने निरी कुटेगी, हैं? हाँ, वह मिर्च रोटी भी खा गयो। बूढ़ड़ी भाग गई भीतर ना, उरे क्यां बैठ गई माँ? बोले, न्यू बैठ गई भाई, न्यू तो कह क्यूकर डरदी बैठ गई। भीतर बड़ी तो सब क्यां ठाठ पाठ हो रह्या, रसोई बड़ी तो सब पकवानी भोजन बने पड़े और सब क्यां भरे पड़े। गई माँ ने बुलाने भाजी भाजी, ए आजा माँ बोली, ना भाई बोली, आऊँ तो गी बेटी, बाहर निकली तो तने भीतर ले जाके न रोला करेगी। बोली, आऊँगी। अब जै बहुत प्रेम दोनों सासू बहुआं का, माँ बेटियां भी बढ़ गई। तो बोली, भाई आऊँ भी बेटी। बोली, ए माँ, तू आगे देख, बोले, सब क्यां ठाठ बाट हो रह्या था, तो खूब, आपां तो खूब दान पुण्य करिए, सासू बहुआं मिल गए। बोले, जब वा न्यू बोली, भाई बेटी, के आऊँ, मैं तो डरदी कोनी आया, मैं न्यू करे आज वो धाप्यो कोनी गणेश भगवान है, तो मैं न्यू करे भाई मिर्च रोटी, आज वह भी रोटी खा गयो। गणेश भगवान को कोन बेरो? बामण को लड़को। बामण को लड़को, हाँ। तो मैं न्यू करी, आज भाई वो भी सारो जीम गे ना, वो सारो खा खू के बिक जाएगा, जांदा ही कलेश मचाओगी। मैं तो बेटी जद कोनी बड़ी भीतर। तो कह करे भगवान, गणेश भगवान का व्रत करे तो सब क्यां ठाठ ठाठ होवे, हैं, बेड़ा पार करे गणेश भगवान। और हाँ।